द्वापर जुग में हुई, कई कहवे त्रेता में हुई। तो एक राईका, देवासी, रबारी तीनों ही एक ही कौम है और अलग अलग राज्य में रहवे, जठे कई जगह पाल कहवे, कई जगह देसाई कहवे, कई जगह रबारी कहवे, कई जगह देवासी कहवे, कई जगह राईका है। तो एक ही समुदाय है। तो राईका समाज री उत्पत्ति होने का कारण जानना चाहते हो तो मैं एक बताऊं। सतयुग रे मांय शंकर भगवान कैलाश पर्वत पर जो आपरी ध्यान लगान पलमे हा, और उस समय पार्वती माता ने जो अगर आपनी बतल के लिए बोलो आप बैठे बैठे एक अनबुद्ध एक एड़ा जानवर बनायो, तो वो माटी हूँ बनान एक हंडिया बना दी। तो हंडिया रे वास्ते बनाई तो हंडिया रा पग पांच बना दिया। और अठे महादेव जी री समय हूँ पल खुली और पार्वती ने बोला कि पतिदेव, अगर भगवान आप इसमें जीव प्रवेश करो। तो शंकर भगवान ने बोला कि पार्वती, तू ऐसा काम क्यों करती है और क्यों करे, ये चीज अपने काम की नहीं है। के नहीं? तो बोले, तिरिया हठ, बाल हठ, योग हठ, ये चीजां रुकने वाली नहीं है। पार्वती ने हठ करियो, हठ करियो जने शंकर भगवान वां में जीव प्रवेश कर दियो। जीव प्रवेश करियो तो पग पांच हा, हंडिया हूँ बेईजियो नहीं। तो शंकर भगवान के, अगले हम पार्वती बोल, याने बेवाणी कीकर? तो के आप हीज भगवान, अगर जे जीव प्रवेश करियो तो आप हीज बेणो। तो शंकर भगवान री मेहर हुई तो वो पांचवों पग हो जो अगर एडर बढ़ा दियो और ऊपर थुम्बी होगी। तो देखो, एक भगवान री लीला ही, कई हुआड़ी, कई बाकड़ी, थोड़ो ऊपर घाल गो। तो पार्वती ने कह्यो कि भगवान, हमें यां लारे गोरी। तो कि हमें पार्वती आपने जाणो पड़ी। कि नहीं भगवान, माऊं तो नहीं सरे, आप गोरी बनाओ। तो उस समय भगवान शंकर भगवान ने महाकाल कह्यो, आप आपरी चामड़ी उतार और एक पूतलो बनायो और उनमें जीव घाल प्रवेश कर और हंडिया रो गोरी बनायो। तो उणी जात आज हांबड़ है और उणरो नख नहीं है। आज दिन तक आज अनादि हांबड़ जात री कुली देवी पार्वता है और पूजा महादेव री है। और उठूं राईका वरण हालियो, तो एक राईका वरण री अद्भुत लीला है। देश देश, आप गांव गांव, भारत रे किणी कुणे में जाओ तो आप राईका मिली। देखो, देश अलग राज्य में जाओ तो अलग भाषा बोल दे, अलग वांरो नाम पुकार ले, पण राईको आपने किणी कुणे में मिल जाई। तो राईको रो पालन पोषण शंकर भगवान और पार्वता कियो, तो इसलिए माँ और बाप एक शंकर भगवान और पार्वता ही है। और आगे वांरो पशुपालक रो ज्यादा दर्जो पशुपालक रो शंकर भगवान राईको ने ही दियो। फिर अनेक जातियों ने पशुपालक करियो, वो बात नहीं है, सब जाति करे, आज तो सब कने, पण एक उस समय उण टेम रे मांय राईका ने ही दर्जो होतो पशुपालक रो। तो कई समय बीतती गई और शंकर भगवान वांने वर देवण वास्ते और हुआड़ी बाकड़ी हणियो मिलने वास्ते आगे बढ़िया। और एक समय आई तो दूहणी टेम शंकर भगवान होने रो कटोरो लेन जावता कि भाई मारे ऊंट टोले रे गोरी ने होने रो कटोरो देऊं। तो उस समय अपनी एक आ प्रथा लागू हुई। तो आ केवे, कोई केवे भूत जात कठूं पड़ी, तो भूत जात कठूं नी पड़ी। उण दिन शंकर भगवान रो वचन है, तो उण वचन ही जात लागी। तो आगे आया समसाण और मांय हणिया कोई मिली, दूध पीवणो तो, और दूध पीवणी समय रे मांय वो टीबलो पड़ियो, तो उण टीबले रे मांय दूध पीवणी स्टार्ट करियो। उण टेम रे मांय उण शमशान में एक वो प्राणी ही, वो सगतां है, आज ही हाण ने बोला सगत है, तो सगती रो दूध लागणे हूँ वो जीवित होगी प्राणी। तो वो प्राणी कहे, ये बर्तन म्हारो है, वो हांबड़ जाओ जको वो कहे कि दूध म्हारो है, तो दोनों रो समाधो होगो। समाधो हुयो जब शंकर भगवान आगा, अरे यो कांई करियो भाई थे? तो के दूध पीवण को दे नहीं हो, तो के जा रे वो भूत, थे ओ काम कांई करियो? तो उण दिन अपनी एक आ भूत जात री प्रथा लागणी स्टार्ट होगी, शंकर भगवान रो ही वचन है। तो उण आगे चली और समुदाय बढ़ियो और हांबड़ रे 13 बेटियां हुई जामड़ जी रे, वांरा नाम नरा दियो, एक हामड़ जी और एक जामड़ जी। तो जामड़ जी रे 12 बेटियां हुई, तो यां बेटियां ने छत्री वंश में परणाई, जिण छत्री वंश में परणाई, जिण छत्री वंश में परणाई, जणा नख बाजे। आज ही अपनी 36 जात रा नख है और 37वीं जात हामड़ है। तो ये परंपरा अपनी सतयुग हूँ राईका समाज री उत्पत्ति हाल री है और उत्पत्ति रा पालनहार शंकर भगवान और पार्वता है। तो हामड़ जी और जामड़ जी दोनों ही टोळो चरावता, कई समय बीत गई। तो जामड़ जी ने पतो नी हो भाई संसार कांई है, क्यों एक महादेव रे उपनायोड़ी चीज ही हो। तो जामड़ जी जको हो उणने संसार रीति रो सब ठा हो, क्यों संसार भोग्यो। तो वो कई दिन केवे के अपणे माता पिता ने कहे के नी, अबो रो ब्याव करी। यां करते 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 कई समय बीत निकल गई। तो वो जा केवे नी हामड़ जी। तो पिंडो केवे नी, पिंडे ने रोजीना वा बात केवे नी। एक दिन पार्वता रे आगे बात करी के माता, के म्हारे ही ब्याव दूजो करनो। जण पार्वता महादेव जी आगे बात करी, तो महादेव जी ने कह्यो कि भाई दोनों ने बुलान कह्यो, तो वो आगे तो आवे नी जामड़ जी तो, और पिंडे ने बुलान कह्यो, जण पिंडे कह्यो ठीक है, म्हारे ब्याव तो करनो। तो के भाई जाओ अठे एक, हमें कहवण में तो चिखल नाडी केवे, पण एक समंदर हो, उण समंदर रे किनारे भगवान री पुरियां उतरती और पुरियां रो उतरणी टेम एक भाई फलाणी टेम उठे पुरियां उतरे, तो म्हारा शिव जी री कार कढाऊं, इण कार रे मांय पुरियां रो सीर लेन आ जाओ तो थाने परणा देऊं, अगर पीछे थे झिलगा तो थाने मार देला पुरियां। तो पिंडे रे मांय कळा होती, भगवान रे उत्पायोड़ो तो, और जामड़ जी हो जको लारे बैठ रियो, और वे पुरियां उतरी, अडीकता रिया, अडीकता रिया, और रात री 12-1 बजी पुरियां उतरी, स्नान करने में 3 और 4 बजे वाली टाइम ही। और वे उठे अडीकता वे आपरा कपड़ा मेल समुद्र में जो स्नान करने बैठी। स्नान करने में डुबकी लगाई, उण टाइम रे में वो कपड़ा बाथ भरन हमारा हाथों ही पुरियां रा उठा लिया। उठा लिया, नाठा गया, उठूं दौड़ता गया, पुरियां बाहर निकली, कपड़ा नी देख्या, पुरियां भी वांरे लारे हुई। तो धके दौड़ता गया, ने एक कपड़ो नाखता गया, जो हैंग पुरियां उतरी, वा देखे म्हारो है, वा देखे म्हारो है, तो थोड़ी छेटी। करते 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 बड़ा थोड़ी देर दूजोड़ी पुरी रा नाख गया, जड़े वो शिव जी री कार में बड़ गया। और शिव जी री कार में बड़िया, उण टाइम बड़तो पांच पुरियां रा सीर लेन शिव जी री कार में बड़िया। तो एक पुरी शर्म रे मारी और उण जगह खत्म होगी। तो आज रे दिन अपणी चार जातां रे में वा गोरणी लागू है, तो आज वा पुरी खत्म हुई, उण पुरी री गोरणी निकलिया करे। तो उणने केवे कि भाई कंवारी खत्म हुई, उण कंवारी री गोरणी। चार पुरियां परणाई, तो राई पुरी परणाई दिन आप राईका बाजिया, और 10 धर्म भळावणे वो देवासी बाजिया, और भूत पदवी अपरी उठूं दूध पीतो उठूं लागी, और उण आगे आप ज्यों जिण एरिया में रिया ज्यों अलग अलग नाम और अलग अलग जातों बाजती री। और दोनों ने परणा दिया, एक जामड़ जी ने परणा दी, एक हामड़ जी ने परणा दी, एक चारण ने परणा दी और एक सुथार ने परणा दी। अगर लारे ले एक और वरदान सतयुग री टेम हुआ, चार ही जात मासियत केवे, तो चारण और सुथार और हामड़ जी और जामड़ जी, ये चार ही बहनों परणीजिया पुरियां, और इण जगह पुरियां रा हुआ प्रताप। तो जामड़ जी रे जलमिया सहदेव जी, और सहदेव रा सुत केवे आपी राईका पूरी मारू राईका री बिरादरी, और जामड़ जी री बेटियां आगे राजपूतां में परणाई, राजपूतां रा नख पड़िया, और हामड़ जी री बेटियां ही राजघराणा राजपूतां में परणाई, दूजी कोई समुदाय होती कोनी। राईका कुली उठूं हाली, और सतयुग उठे चार युग रे मांय राईका हाले, और राईका री उत्पत्ति हर देव और हर अवतार रे आगे आप जो तो आगीवानां में राईको ही है। आप कलयुग रा अवतार देखो, सतयुग रा देखो, कृष्ण भगवान रा देखो, रामचंद्र जी रा देखो, और अठे तक आवे तो रामदेव जी तक देखो, पाबू जी तक देखो, सबां रे आगे राईका ही राईका है। राईका क्यों है? ईमानदार, सत्यवादी और अपणे रे मांय ऊभा रेवण वाला। इण वास्ते राईका री दर्जो सबां भगवान रे आगे श्रेष्ठ मानियो। और पशुपालक, और आज तो सब हर चीज जाति करे ने हर काम करो ने हर एक काम करनो ही पड़े, पण अगर आगे पशुपालक रो काम जितो भी हो तो अपणे राईका समाज रो हो। और राईका उठो बाजिया और देवासी में 10 धर्मां बाजिया। और इणु आगे अपणी राईका री वसावली हाली, जो आज तो छेरू कूंट रे मांय अपणी मतलब समाज अणगिणती है और मोटी समाज है। तो जय महादेव जी री और जय पार्वती री।